24 घंटा घूंघट में आमा जी हमरा हबना मॉडर्न युग के कनिया हाँ इतना ससत सहबना ससुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई कहे खाई अपना मर्दा के कमाई ल जाही कहे। सामाजिक गीत एगो हम गाई जैसे कि अनुपमा आगे चल के तोहरो शादी हुई। हाँ जी तो तहर सास जान करू का सिखाई है काची क्या कि अनुपमा तू हमारा घर के बहू बाड़ू इज्जत बाड़ू लुका के रह। अच्छा बाकी ऐसा होला ना पूछो कैसे कैसे सास चाहे कि कतनो बहू लुका के रहे ताकि काहे रहे। अब गीत के माध्यम से बताए कि गीत के और का बा लय बड़ी पुरान है भरत चाचा के है। हाँ जी जनिती जजारल जइबू आग में दहेज के अरे पाप नाही करती बेटी ससुरा में भेज के। मान लो कि अब खड़ा बनी जाता भाई अब सवाल जवाब हो हाँ तो हूँ ऐसा नहीं पेश करी पतो कहती है कि आखिर काहे अम्मा जी हम लुका के रही जबकि हमरा के केहू देखे से बाकी हो केहू ना कर ई कैसे हो जाए तो कहती है कि सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के तका हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू। जहिया देखा देखी होला तो 10 लोग जाला देखे खातिर तो लड़की तो वही घड़ी सबके नजर में आ जाए कि कैसन बिया खराब बिया निमन बिया। हालांकि केहू के लड़की के तो काटे के ना चाहिए हाँ जी लेकिन फिर भी पतो कहते कि अब हमारा के मत कह के ला जाके रहे सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम एक जना कहलन कि हम आर्मी में नौकरी कर ले 30 लाख ले हाँ बियाह हो गई लड़की ससुरा चल गई 10 दिन बाद कहलन कि सुनो तनी भूख लागल बा कॉफी बनाओ लागल बा भूख की कॉफी फरमाई तो लड़की जवाब देके कहती है सुंदर बा रोटी भात पकाई बनाई जो रोटी भात पकाई नहीं मां जो जैसे अपना हम भाई रवि के बिना तिलक के शादी करा दे। आप भी आपकी शादी में कमाएंगे दहेज नहीं लीजिएगा ओके। ढेर लड़का बुलेट खाती जरूर रुसेले हाँ ओसन तो अपाची खाती तो लड़की कहले बे कि हई जौन गाड़ी में घूमत रह ये हमर बाबूजी दिहले बाड़ो आ तेला ओके हमर दिहले आवे के सदा ओके हमर दिहले आवे जाए के सदा दहेज दे के बिनले सब कोई देखले बा कि आज तो लजा के ना रहबे तो कहती है कि इहे नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला। जब जयमाला होला तो सबे लड़की के सखेरे सुनना चल फलाना के तनी दुल्हा देखा जा गोर बाकी करिया बा तो घरी सभी देख ले ताकि लड़की लजाओ तो कहे लजाओ कि है नु जरूरी मजबूरी कहाला
आ 10 गो दुल्हा के यार हाँ जो सही जयमाल होला न टाइट रहे सब और जो सही जयमाला हुई तो लड़की कहती है कि आमा जी हमार बात सुनी लफुआ लफाना देखले अठाह कमारी मार के कहो चलिए सासू अचल संभाल के कहो चलिए सासू एक हमने बेटी के ऊपर गीत गाया निर्दयी पापा जी अगर भेम मारती हो निर्दयी पापा जी अगर भेम मारती हो बेटी दुलरुई के आँखी के तरुई के बेटी दुलरुई के आँखी के तरुई के सपना उजाड़ती होला निर्दयी पापा जी गर्भे में मारती होला पापा जी और कहते हैं कि अम्मा जी हमार बात सुनी और ही लोग देखले बा वो मेरे उरा सबका नंबर बा सब के हु देखले बा नचनिया बजनिया माने दुआरे बारात लगल तुरंत पीट लेके कि सब के हु देखले बा अरे नचनिया बजनिया अल्लाह से आन देखले बुढ़ावा पुरानी अब हम कैसे रहे सबसे बेसी बेचैन देखल अनुपमा तारो बियाह होई हमरो बियाह होई तो वीडियोग्राफी लगे तो कह थूथू लटका दे हाँ घुमा दे ये 1 2 3 ओके यही तरी जानी जे एगो चुटकिला याद है अरुण चाचा एगो हमरा गांव में अंजनी मित्र बाड़ो तो कर बियाह भइल तो शादी के एल्बम बनवाले रहे तो कहल कि देखो फलाना चाचा शादी के एल्बम हो 18,000 लागल बा पानी अपना सेट करे माने पानियों में डाल देबो तो दही ना एगो जे मगहिया बाबू हम बबुआ जी पानी में ना सटी आग में दौड़ी हवा बनाओ तो उनके एल्बम लगल बा 18,000 वे कहते कि वीडियोग्राफी वाला अब देखले लाइट बाटे का हम चलिए सास लास्ट लाइन कि बाबूजी देखले अलोता हो के खाड़ हो कौन तोरे इज्जत से होता खेलवाड़ हो गोलू राजा रोवेले अच्छा दीप मुँह मार के कहो चलिए सासू अगर बात समझ में आई होके तो एगो ताली बजा दी एक और अर्थ ही है बात कि जब नियम गार्जियने लगौले बड़े आखिर काहे लुका के रहे तो हूँ कुछ कह क्या कहे बैलेटरी खत्म हो गल भैया तो तू है के बंद कर देबा कह ऐसा तो जय मर्दी साउंड वाला भी बड़ा साउंड वाले के प्रति नहीं कहे कैमरे वाले को कह दिए साउंड वाले हनुमान होते हैं सबसे पहले आते हैं बाद में जाते हैं सही हम सिर्फ 4 लाइनें कहेंगे गोलू जी आप क्या बोले हैं कि तब काहे ऐसा तब काहे चलिए सासू आचर संभार कि 24 घंटा घूंघट में आमा जी हमरा हबना मॉडर्न युग के कनिया हाँ इतना सासत साहबना ससुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई कहे खाई अपना मर्दा के कमाई ल जाई कहे खाई अपना मर्दा के कमाई
सीताराम सीताराम कि खाई अपना सैया के कमाई तो हम ल जाई जो भाग हम कुछ ना काहे तो कैसन होई है अरे उ प्रेम के व्यापारी तो बिना देखले यारी हो गई कैसन होई है उ प्रेम के व्यापारी बिना देखले यारी हो गई कैसन होई है उ प्रेम के व्यापारी बिना देखले यारी हो गई अपना मन में रुक्मिनी चिचिरी खींच दिहली सीनी अपना मन में रुक्मिनी चिचिरी खींच दिहली सीनी चाहे हंसी है हो चाहे हंसी है गौआ के नर नारी ये देहिया सरकारी हो गई तो कह दिलवा बेकर कह प्रेम के बात प्रेम में इसको समझाइए तब ना कहे जी अरे पहले ही बोले थे कि आप भोजपुरी हमको थोड़ा कम जहाँ समझना रुक्मिणी के बात आ जाए राधिका के बात हो तो कहे के पड़ेला अच्छा देखो प्रेम तो राधा कृष्ण जी